टन टन। नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं बबलू सेल्समैन आप मन के लिए फिर से कुछ नवा प्रोडक्ट लाए हूँ। नवा प्रोडक्ट नो हरे, लेकिन वो छत्तीसगढ़ी के फेमस प्रोडक्ट हरे, जेन ह नंदा गे हे। एखर मार्केटिंग करत हूँ मैं, हाँ, बहुत ही जबरदस्त मार्केटिंग हे अउ ओखर मार्केटिंग के तरीका एकदम जबरदस्त लाए हूँ। ये जो प्रोडक्ट हे, दिखा रे, ये हरे, जे ह अब नंदा गे हे, हमर छत्तीसगढ़ के बहुत ही फेमस चीज हरे। This is called छिन बाहरी। छिन बाहरी के जगह ले ले हे अभी प्लास्टिक बाहरी, लेकिन एखर से हमर छत्तीसगढ़िया मन के इमोशन जुड़े हुए हे, जेन आप मन नहीं जानत हो, उही ला मैं ह आप मन के सामने पेश करे बर आए हूँ। देखा, ये छिन बाहरी अब कोनो लेडीज मन ह यूज करे पहले, तो एमे ओखर मन के भावना जुड़े हुए हे। भावना कैसे? देखा, छिन बाहरी ला अगर ऐसे धरे लेडीज ह, ऐसे धरे, तो मान के चलो वो अपन सहेली पड़ोसी मन से गोठियात हे, नॉर्मल गोठ, है नी? अगर यही छिन बाहरी ला ऐसे धर दी, हैं, अभी प्लास्टिक बाहरी नहीं धर सके, एला ऐसे धर दी, तो मान के चल वो एकदम इम्पोर्टेंट डिस्कशन चलत हे, है नी? और एकदम जहाँ ऐसे तमतमाए हे, ऐसे धरे नी छिन बाहरी, जान ले कि कोनो ला ढूंढे जाथे या तो अपन आदमी ला ठठाए बर जाथे। और ये छिन बाहरी के जो मुठिया हे, ये मुठिया हैंडल, अब प्लास्टिक वाले बाहरी कहाँ पाबे जी? अब ये छिन बाहरी के हैंडल, ये मुठिया कथे, अगर काखरो लइका मन ज्यादा अपना घर, यही बाहरी के मुठिया में झना झन, झना झन। मैं तो खाए हूँ भैया, तुमन खाए हो भी कमेंट जरूर करहू। तो ये छिन बाहरी ऐसे हे, प्लास्टिक बाहरी ह एखर जगह नहीं ले सके। तो हमर जो छिन बाहरी हे, आप मन ऑनलाइन ऑर्डर कर सकत www.chinbahari.com में। तो ये छिन बाहरी के जो भी हैप्पी कस्टमर हे, ओखर मन के आप मन ला वीडियो दिखाथन, देखा। मोर नाम हे सुखी बाई, लेकिन मैं पहली बहुत दुखी रहे हूँ। जब ले हमर घर में टाइल्स लगे हे ना, तब ले हमर घर ले छिन झाड़ू ह नंदा गे रिहिस हे। काबर के हमर सास अब्बड़ कहे कि छिन झाड़ू में मत झाड़ करके ना, हमर सास ह नवा प्लास्टिक का झाड़ू ला दिस हे, अउ प्लास्टिक झाड़ू में झाड़ों ना, त मोला झाड़े कस नहीं लगत रिहिस हे, त मोला बहुत दुखी होय, मतलब मैं का करूँ, ये का होगे भगवान, ऐसे करके। तब अचानक से एक दिन मोबाइल चलात चलात ना बबलू भैया के एड ला देखे हूँ, अउ मैं छिन झाड़ू तुरते ऑर्डर करके ना ऑनलाइन मंगा हूँ। तब मैं झाड़ू झाड़थों ना, तब मोला झाड़े कस अच्छा फीलिंग आथे कि हाँ, मैं घर ला झाड़त हूँ, इसी की के। अउ हमर घर वाले ह जैसे कुछ बात कहा सुनी होगे, तब मैं ऐसे धर के खड़े हो जाथों ना, तो समझ जाथे कि जरूर घर में कुछ ना कुछ हो जही रे, मैं कुछ नहीं बोल सकूँ करके वो चुपे हो जाथे करके। त एखर लिए ना मैं ह बबलू भैया बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ, जो हमर महिला मन के दुख तकलीफ ला समझिस हे। अउ संगवारी हो, आप मन ला भी अगर छिन झाड़ू चाहना हे तो www.com झाड़ू में जाओ अउ तुरते मंगाओ अउ अपन घर ला छिन झाड़ू झाड़ो। तो देखे संगवारी हो, कतना हमन ह चेहरा में खुशी ला देन लोगन मन के। छिन बाहरी से जुड़े हुए जे भाई कस्टमर हे हमर, ओखर मन के भावना ला कदर करते हुए हमन ओखर चेहरा में खुशी ला देन। तो आप मन घलो देरी झन करो, अब ये छिन बाहरी ला तुरंते ऑर्डर करो www.chinbahari.com। हाँ, और तब तक के लिए जय जोहार। अउ नवा प्रोडक्ट के साथ उपस्थित हूँ बबलू सेल्समैन। टन टन।